السلام علیکم ناظرین، سیاست ٹی وی کے عالمی خبرنامے میں آپ کا خیر مقدم ہے۔ میں ہوں محمد شوکت اور سب سے پہلے نظر ڈالتے ہیں سرخیوں پر۔ اسرائیل اور حماس کے درمیان جنگ بندی 19 جنوری سے ہوگی عمل آوری، معاہدے کے باوجود اسرائیل کے حملے رہے جاری، 40 افراد شہید۔ غزہ میں جنگ بندی معاہدے کے اعلان کے بعد امدادی سامان کی ترسیل شروع، اقوام متحدہ نے کیا خیر مقدم، امریکہ نے بہترین سفارتکاری کی، بائیڈن کا بیان۔ چین نہیں، امریکہ کو دنیا کی قیادت کرنی ہے، امریکی صدر بائیڈن کا قوم سے وداعی خطاب۔ برطانوی وزیر اعظم کا یوکرین کا دورہ، 100 سالہ معاہدے پر کریں گے دستخط۔ جنوبی افریقہ میں سونے کی کان موت کا گھر بن گئی، 78 نعشیں نکال لی گئی، 166 کارکن گرفتار۔ اور لاس اینجلس میں لگی آگ پر قابو پانے کا کام جاری، 25 ہلاکتوں کی تصدیق، تعمیر نو کے کام پر $10 ارب لاگت آئے گی، بائیڈن کا بیان۔ تو ناظرین، خبروں کی شروعات کرتے ہیں آج کی سب سے اہم خبر سے۔ اسرائیل اور حماس کے درمیان جنگ بندی اور یرغمالیوں کے تبادلے کا بالآخر معاہدہ ہو گیا ہے۔ 15 ماہ ایک ہفتے تک جاری جنگ میں غزہ پر 85,000 ٹن بارود برسایا گیا۔ جنگ بندی معاہدہ کروانے کے لیے قطر، مصر اور امریکہ کی کوششیں کامیاب ہو گئی۔ جنگ بندی کا اطلاق 19 جنوری سے ہوگا۔ پیش ہے ایک خاص رپورٹ۔ اسرائیل اور حماس کے درمیان جنگ بندی اور یرغمالیوں کے تبادلے کا بالآخر معاہدہ ہو گیا ہے۔ 15 ماہ ایک ہفتے تک جاری جنگ میں غزہ پر 85,000 ٹن بارود برسایا گیا۔ قطر کے دارالحکومت دوحہ میں وزیر اعظم محمد بن عبد الرحمن بن جاسم الثانی نے غزہ جنگ بندی معاہدہ طے پانے کا اعلان کیا اور کہا جنگ بندی معاہدہ کروانے کے لیے قطر، مصر، امریکہ کی کوششیں کامیاب رہیں۔ انہوں نے کہا جنگ بندی کا اطلاق 19 جنوری سے ہوگا۔ حماس اور اسرائیل کے ساتھ جنگ بندی کے مراحل پر عمل درآمد کے حوالے سے کام جاری ہے۔ قطری وزیر اعظم نے بتایا کہ معاہدے کے پہلے مرحلے میں اسرائیلی یرغمالیوں اور فلسطینی قیدیوں کی رہائی ہوگی اور پھر بے گھر افراد کے گھروں کی واپسی شامل ہے۔ 7 اکتوبر 2023 سے جاری جنگ میں غزہ پر 85,000 ٹن بارود برسایا گیا، جبکہ 47,000 سے زائد فلسطینیوں کی نسل کشی، 1,15,000 زخمی کیے گئے۔ تباہ شہروں کی عمارتوں اور گھروں کے ملبے سے ہزاروں لاپتہ فلسطینیوں کی لاشیں ملنے کا خدشہ ہے، جبکہ ملبہ ہٹانے میں 10 سال لگ جائیں گے۔ 15 ماہ ایک ہفتے تک جاری رہنے والی جنگ میں نقل مکانی پر مجبور کیے گئے 20 لاکھ فلسطینی اجڑے گھروں کو لوٹنے کے منتظر ہیں۔ اس جنگ میں حماس کے سربراہ اسماعیل ہنیہ کو تہران میں، جبکہ دوسرے سربراہ یحییٰ سنوار کو غزہ میں شہید کر دیا گیا۔ 1.25 سال دنیا لفظی سفارتکاری سے کام چلاتی رہی۔ اس دوران امریکہ نے اسرائیل کا کھلا ساتھ دیا۔ یاد رہے کہ 7 اکتوبر 2023 کو حماس کے حملے میں 1100 اسرائیلی ہلاک اور 240 کو یرغمال بنایا گیا تھا۔ زیادہ تر یرغمالی پچھلے سال نومبر میں رہا ہوئے یا اسرائیلی حملوں میں ہی مارے گئے۔ اسرائیلی حکام کا دعویٰ ہے کہ 98 یرغمالی تاحال حماس کے پاس موجود ہیں۔ اسرائیل پر حماس کے حملے کے بعد بے ایمانہ جنگ مسلط کر دی گئی تھی۔ حماس نے کہا ہے کہ جنگ بندی کا معاہدہ فلسطینی عوام کی بے مثال قربانیوں کا نتیجہ ہے اور یہ غزہ میں 15 ماہ سے جاری دلیرانہ مزاحمت کا نتیجہ ہے۔ یہ فلسطینی عوام، مزاحمت، امت اور آزاد دنیا کے لیے کامیابی ہے۔ واضح ہے کہ 6 ہفتوں کی جنگ بندی پر عمل درآمد 3 مراحل میں کیا جائے گا۔ مرحلہ وار سویلین قیدیوں کا تبادلہ اور جنگ کے خاتمے پر مذاکرات ہوں گے۔ دوسرے مرحلے میں اسرائیلی فوج کے قیدی حماس رہا کرے گا اور غزہ کے عوامی مقامات سے اسرائیلی فوج کا انخلاء ہوگا۔ تیسرے مرحلے میں اسرائیلی فورسز کا غزہ سے مکمل انخلاء اور غزہ کی تعمیر نو پر کام کیا جائے گا۔ بیورو رپورٹ، سیاست ٹی وی۔ اور وہیں اسرائیلی وزیر اعظم بنجامن نتنیاہو کی کابینہ آج غزہ جنگ بندی معاہدے کا جائزہ لے گی اور اس پر ووٹنگ متوقع ہے۔ امریکہ اور قطر نے اعلان کیا تھا کہ اسرائیل اور فلسطینی عسکری تنظیم حماس نے جنگ بندی معاہدے پر اتفاق کر لیا ہے، جس کے تحت 3 مراحل میں جنگ بندی اور یرغمالیوں کی رہائی عمل میں آئے گی۔ اسرائیلی کابینہ نے اگر جنگ بندی معاہدے کی حتمی منظوری دے دی تو اتوار کو معاہدے پر عمل درآمد شروع ہو جائے گا۔ غزہ میں جنگ بندی معاہدے کے اعلان کے بعد امدادی سامان کی ترسیل شروع ہو گئی ہے۔ جنگ بندی معاہدے کے بعد غزہ میں امدادی سامان کی ترسیل شروع ہو گئی ہے۔
सैकड़ों इमदादी ट्रक सलाउद्दीन स्ट्रीट के रास्ते जनूबी गाजा पट्टी में दाखिल हुए। वहीं यमन के हूथियों ने भी इसराइल के खिलाफ हमले रोकने का ऐलान कर दिया। हूसी तर्जुमान ने कहा है कि वो इसराइल और हमास के दरमियान मुआहदे का एहतराम करेंगे। गाजा पट्टी में जंगबंदी के बाद इसराइल पर मिसाइल और ड्रोन हमले बंद कर देंगे। दूसरी जानिब अक़वाम मुत्तहिदा के सेक्रेटरी जनरल ने गाजा जंगबंदी मुआहदे का खैर मकदम करते हुए कहा कि मुआहदे से इमदाद की राह में हायल रुकावटें दूर होंगी। मुआहदे के नतीजे में कैदियों और यरगमालियों को रिहा किया जाएगा। गाजा में हमास और मुज़ाकिराती कमेटी के सरबराह डॉक्टर खलील हय्या ने जंगबंदी मुआहदे पर रद्द-ए-अमल देते हुए कहा कि जिनकी आंखों से आंसू बहे हम ना भूलेंगे ना मुआफ़ करेंगे। हम तमाम मज़ाहमती ग्रुप्स के मुजाहिदीन को सलाम पेश करते हैं, ख़ास तौर पर अल-कुदस बैरिगेड के मुजाहिदीन को जो इस्लामी जिहाद की सफ़े अव्वल के साथ ही हैं। उन्होंने कहा कि आज हम एक नए मरहले में दाखिल हो रहे हैं। ये तामीर दिलजोई और गाजा की तामीर नौ का मरहला है। ये एकजहती और हमदर्दी का मरहला है जिसके ज़रिए हम दुनिया को बताएंगे कि हम एक आज़ाद कौम हैं जो तामीर करती है, तखरीब नहीं। हम वो सब कुछ दोबारा तामीर करेंगे जो काबिद अफवाज ने बर्बाद किया है। जो बाइडन ने गाजा जंगबंदी मुआहदे का खैर मकदम करते हुए कहा है कि अमेरिका ने बेहतरीन सिफारतकारी की। अगले मरहले में अमेरिकी यरगमालियों की रिहाई शामिल होगी। गाजा जंगबंदी के लिए मैरीटाइम और डोनाल्ड ट्रंप ने मिलकर काम किया। जो बाइडन ने कहा कि लिबनान में जंगबंदी और ईरान के कमज़ोर होने के बाद हमास पर दबाव था। बदलती हुई सूरत हाल के पेश नज़र हमास को जंगबंदी के लिए मजबूर किया। आखिर में सदर जो बाइडन ने ट्रंप इंतजामिया की कामयाबी के लिए नेक ख्वाहिशात का इजहार भी किया। वाज़ेह है कि नामुंतखब अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप की तकरीब हल्फ बर्दारी 20 जनवरी को मुनक़िद होगी। What I laid out in detail this past May, which was embraced by countries around the world and endorsed overwhelmingly by the UN Security Council. The deal is structured in 3 phases. Phase 1 will last 6 weeks. It includes a full and complete ceasefire, withdrawal of Israeli forces from all the populated areas of Gaza, and the release of a number of hostages held by Hamas, including women and elderly and the wounded. And I'm proud to say Americans will be part of that hostage release in Phase 1 as well. And the Vice President and I cannot wait to welcome them home. In exchange, Israel released hundreds of Palestinian prisoners. And during Phase 1, the Palestinians can also return to their neighborhoods in all the areas of Gaza. You know, during the next 6 weeks, Israel will negotiate the necessary arrangements to get Phase 2, which is a permanent end of the war. Let me say it again, a permanent end of the war. There are a number of details to negotiate to move from Phase 1 to Phase 2, but the plan says if negotiations take longer than 6 weeks, the ceasefire will continue as long as the negotiations continue. Then Hezbollah, another of Hamas's strongest backers, was significantly weakened on the battlefield, and its leadership was destroyed. With our support, Israel negotiated a ceasefire with them, and after that, Lebanon finally elected a new president who's not beholden to Hezbollah, and he can begin a new chapter for the Lebanese people. I'd also note this deal was developed and negotiated under my administration, but its terms will be implemented for the most part by the next administration. गाजा में जंगबंदी मुआहदे के ऐलान के बावजूद इसराइल के मकबूदा पट्टी पर हमले रुक ना सके। ताज़ा हमलों में 40 फ़लस्तीनी शहीद हो गए। गाजा की सिविल डिफेंस एजेंसी के तर्जुमान ने बताया है कि जंगबंदी के ऐलान के बावजूद हमले नहीं रुके। इसराइल की जानिब से हमले गाजा पट्टी के मुख्तलिफ इलाकों में किए गए, जिनमें से 30 फ़लस्तीनी सिर्फ गाजा में शहीद हुए। अमरीकी महकमे ख़ारजा के तर्जुमान मैथ्यू मिलर का कहना है कि अमेरिका के नवमुंतखब सदर डोनाल्ड ट्रंप की टीम की शमूलियत यरगमालियों के उस मुआहदे को पाए तकमील तक पहुँचाने में इंतहाई अहम रही। ये देखते हुए कि मुआहदे पर अमल दरामद ट्रंप इंतजामिया के दौरान होगा। आज के मुआहदे को महफूज बनाने के लिए आने वाली और जाने वाली टीमों के दरमियान ताउन ज़रूरी था। Term in office will expire in 5 days. And one of the things that we have always said about this deal is that when you get from stage 1 to stage 2, that the United States, Egypt, and Qatar are the guarantors of this deal. And Egypt and Qatar
will push Hamas to stay at the bargaining table and to get from stage 1 to stage 2, and the United States will push Israel to stay at the bargaining table to get from phase 1 and phase 2. So obviously those are promises we cannot make on behalf of the United States for any longer than the next 5 days. And so it's critical that all of the parties to the agreement and the other mediators see that when the United States is in the room making commitments, those are lasting commitments that extend beyond this administration into the next one. I will just say, lastly, I don't know if it's unprecedented to have envoys from an outgoing and an incoming administration sitting at the same table negotiating a ceasefire agreement of this kind. But if it's not unprecedented, it's certainly unusual. And we, of course, thank the Trump team for working with this on this ceasefire agreement. We think it's important that they were at the table. And I think it shows that when Americans are willing to work together across partisan lines. अमेरिकी सदर जो बाइडन ने कौम से विदाइया खिताब में कहा है कि उनके दौरे हुकूमत में अमेरिका ने बड़े चैलेंजेस का सामना किया। चीन नहीं, अमेरिका को दुनिया की क़ियादत करनी है। व्हाइट हाउस से अमेरिकी सदर जो बाइडन ने कौम से विदाइया खिताब किया। जो बाइडन ने कहा कि नायब सदर कमला हैरिस और टीम के साथ की वजह से हुकूमत ने मेरे दौर में मुश्किलात उबूर किए हैं। हमें अमेरिका में जमहूरियत को महफूज बनाना है। चंद अमीर लोगों के हाथों में ताकत आने पर फ़िक्रमंद हूँ। जो बाइडन ने कहा कि मौजूदा दौर में सोशल मीडिया पर मिस इन्फॉर्मेशन और डिस इन्फॉर्मेशन का दौर है, जिससे हमें अपनी नई नस्ल को बचाना, मसनूई जहानत को हिफाजती इंतजामात की ज़रूरत है। उन्होंने कहा कि चीन नहीं, अमेरिका को दुनिया की क़ियादत करनी है। बरतानिया के वज़ीर आज़म केयर स्टार्मर यूक्रेन के दौरे के दौरान 100 साला मुआहदे पर दस्तखत करेंगे। बरतानवी वज़ीर आज़म तकरीबन 3 बरस से जारी जंग में अपनी हिमायत का इयादा करने के लिए आज ही गैर एलानिया दौरे पर कैफ पहुँचे। बरतानवी वज़ीर आज़म ने कहा है कि पुतिन की यूक्रेन को अपने करीबी शराकतदारों से दूर करने की ख्वाहिश एक तारीख़ी स्ट्रेटजिक नाकामी साबित हुई है। जनूबी अफ्रीका में सोने की कान मौत का घर बन गई है। कान में फंसे मज़ीद 42 गैर कानूनी कारकुनों की नाशें निकाली गई है, जिसके बाद मरने वालों की तादाद 78 तक जा पहुंची है, जबकि 166 जिंदा बच जाने वालों को गिरफ्तार कर लिया गया। पुलिस ने उन गैर कानूनी कारकुनों के लिए कई माह से खुराक और पानी की फराहमी रोक रखी थी, जिसे ट्रेड यूनियंस ने रोज़ी रोटी कमाने की कोशिश करने वाले मायूस लोगों के खिलाफ होलनाक रियासती क्रैकडाउन करार दिया था। इंडोनेशिया के मशरक़ी इलाक़े में आतिश फ़िशां फटने के बाद जजीरे पर रहने वाले हज़ारों अफराद को महफूज मकामात पर मुंतकिल किया जाएगा। इंडोनेशिया के जजीरे पर जारिया साल 5वीं बार आतिश फ़िशां फटा, जिसमें तकरीबन 4 किलोमीटर की बुलंदी तक धुआं फैल गया। इंडोनेशिया की जियोलॉजिकल एजेंसी ने आतिश फ़िशां फटने के बाद हाई अलर्ट जारी कर दिया। माउंट ईबो में गुज़िश्ता जून के बाद से आतिश फ़िशां फटने में इजाफा रिकॉर्ड किया गया है। सिर्फ जनवरी के पहले हफ्ते में 4 बार आतिश फ़िशां फटा। अमेरिकी शहर लॉस एंजलिस में लगने वाली बड़ी आग के बाइस कम से कम 25 अफराद हलाक हो गए हैं। फायर फाइटर्स ने आग पर काबू पाने में पेशरफ्त की है, लेकिन खबरदार किया है कि तेज़ हवाओं की वापसी दोबारा फैल सकती है। ये नई आग को हवा दे सकती है। तबाहशुदा इमारतों की तादाद के हिसाब से ये आग पहले ही तारीख में सबसे ज़्यादा तबाहकुन है। अमेरिकी सदर जो बाइडन ने कहा है कि तामीर नौ के काम पर $10 अरब लागत आएगी। और आखिर में सुर्खियों पर एक और नज़र। इसराइल और हमास के दरमियान जंग बंदी 19 जनवरी से होगी अमलावरी। मुआहदे के बावजूद इसराइल के हमले रहे जारी, 40 अफराद शहीद। गाज़ा में जंग बंदी मुआहदे के ऐलान के बाद इमदादी सामान की तरसील शुरू। अक़वाम मुत्तहिदा ने किया खैर मक़दम। अमेरिका ने बेहतरीन सिफारतकारी की, बाइडन का बयान। चीन नहीं, अमेरिका को दुनिया की क़ियादत करनी है। अमेरिकी सदर बाइडन का कौम से विदाई खिताब। बरतानवी वज़ीर आज़म का यूक्रेन का दौरा, 100 साला मुआहदे पर करेंगे दस्तखत। जनूबी अफ्रीका में सोने की कान मौत का घर बन गई, 78 नाशें निकाल ली गई, 166 कारकुन गिरफ्तार। और लॉस एंजलिस में लगी आग पर काबू पाने का काम जारी, 25 हलाकतों की तस्दीक। तामीर नौ के काम पर $10 अरब लागत आएगी, बाइडन का बयान। तो नाज़रीन, सियासत टीवी के आलमी खबरनामे में बस इतना ही। मज़ीद अपडेट्स के लिए आप बने रहिए सियासत टीवी के साथ। फ़िलहाल मुझे दें इजाज़त। खुदा हाफिज़।